अरे कतका टाइम म आत हस रे, घर जात ले पूरा अंधियार हो जाही। अरे बस ह पंचर हो गे रिहिस गा, अउ जगह जगह रुकत आवत हे, त बेरा नइ होही। तोर काकी ह सामान मंगा हे, ओला लेके लात हंव, इही में रहिबे। राजा जी। हाँ, करा बे मेर। भाई, दाढ़ी सेटिंग कराना रिहिस यार, हो जाही का? भाई, अभी खाली नहीं है, टाइम लगही। लेकिन एक सेकंड। पूरा नाश करा देच रे अमित, गाड़ी ले चोरवा के रे। कतका मेहनत से ले हंव, मही जानहूं, ऊपर वाले जानही। अरे, एक कन तो छोड़े रहे। अरे छोड़ ना तैं ह, हम जानबो कमात हन तेन ह, तैं का जानबे जी? चल अब रेंगत जाबे। ए, त हमरे गाड़ी कस लगत गा। हाँ, त का देखा ला दउड़ ना। आ जाओ, देख एक ठन नवा गाड़ी हाथ मारे हंव। अरे एक नंबर तो हे। कका, ओमा तो तीन चार झन हे। भाई छोड़ रे, जान बचही त कतको ले लेबो। अरे नइ छोड़न गा, तोर मेहनत के कमई मैं इसने नइ जान ना। अरे भाई मत जा रे। अरे तैं इही मेर रह, मैं लानत हंव। अबे, तुम्हर हिम्मत कइसे होइस मोर गाड़ी निहलाय के? एखरे गाड़ी हे का? अबे तोर हिम्मत हे त गाड़ी लेके देखा। खत्म। अबे, अकेला आदमी देख के मारथस अबे। भाई, तोर पाँव परत हंव भाई, मोला माफ कर दे भाई, मोर गाड़ी झन ले यार, त यार, मोला छोड़ दे यार। अइसन तो तोला जान नइ दन। जान नइ दंव। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। तोला कहेंव अमित, बात ल नइ माने मोरे। अरे कका, सारा मन ह।